रिहा तो हमारा लीडर, रिहा करो हमारा लीडर। Subscribe to Rohingya Azadi TV. रहमाई नलोहबा, हरे ही कजी। जुल्म के साए में बीते हैं दिन, ख्वाब हमारे टूटे हर पल। घर जलाए दिल भी जलाए, कब कसा है ये दर्द का पल। रिहाई दो हमें, अब इंसाफ चाहिए। Subscribe to Rohingya Azadi TV. चाहिए आजाद करो, हक दो हमें। अब आ नहीं, अब आर नहीं। सदियों से सहाये गुलामी का गम, अब हमसे चुप ना रहा जाएगा। हम रोहिंग्या है, हम भी इंसान, हमसे हक कोई छीन। Subscribe to Rohingya Azadi TV. रिहाई दो हमें, अब इंसाफ चाहिए। हम हैं जिम्बा बने, इज्जत चाहिए, आजाद करो, हक दो हमें। अब और नहीं, अब और नहीं। राम मोहम्मद यूनुस, सुनो हमारी बात, बांग्लादेश सरकार कर दे। Subscribe to Rohingya Azadi TV. हम शांति चाहते हैं, जिंदा रहना चाहते हैं, अपनों में ताके साथ खुला आसमान चाहते हैं। रात कटी अब सुबह आएगी, हर बंदिश एक दिन ढह जाएगी। हम रोहिंग्या है, आवाज हमारी, इंसाफ की लौ जलती ही जाएगी। असली बाशिंदा कौम रोहिंग्या कौम है, होने जुलूम न गरज जातो रोहिंग्या कौम हमेशा जुलूम खाइए दे। मतलब बोलियो रे आज पूरा जेदुन की कौम आसे बिकुन रखो दे, आर तरफती रोहिंग्या तरफती बिकुन सलामती आसे, आर होने जुलूम न करियो, जुलूम न करियो न करियो मो। अतल्ला जेदुन की कौम आसे बिकुन ती जान रखा बरिबो, आर रोहिंग्या कौम है सिर्फ निजर हक अल्लाह जालिम मिलिट्री गवर्नमेंट ले लड़ाई करी या नमाजे अनराती आर रोरे বিশ্বাসা কাবরিব। এডাই আরকান খাস গরি ওরে রাখেন মগকলর খুয়ুম। Subscribe to Rohingya Azadi TV. ওনারা জিন্দালানি কি আরকানুজ জমিনর হকদার বলি হ, আরকানুজ জমিনর আসলি বাসিন্দা বলি হ। রোহিঙ্গা কম আরকান রোহিঙ্গা কমর আসলি বাসিন্দা তই হাজার হাজার 1200 বছর আগর বাসিন্দা, হাজার হাজার পুরানা কম আরকানুজ জমিনর তই অতল্লা তোরা তিয়ান জানে কাবরিব। তোরা মগর জিন্দালা হক আছে আরকানুজ জমিনের মাঝে, রোহিঙ্গা কমর ইন্দালা হক আছে আরকানুজ জমিনের মাঝে। অতল্লা ইয়ান বেশি বেহতর হইব দে
জিন্দালা নাকি তোয়ারাতি বর্মাইয়ে হকলে ফেলাইয়ে আরাতিও হকলে ফেলাইয়ে তোয়ারা নিজের হকল্লা লড়াই করে বর্মার খেলাফ আর এই বর্মা গভর্নমেন্টের খেলাফ লড়াই করি অতল্লা দিনী পার্টি যদি বর্মা মিলিটারি গভর্নমেন্টের খেলাফ লড়াই করি দলে ইবা বেহতর হইব দে তোয়ারা রোহিঙ্গা কমরে জুলুম করি পেলা নামাইফ কমরে কই দে তই জুলুম করে দইলে হিয়ান মাঝে আরাতি অশান্তি লাগিব হিয়ান সুন্দর নইব ইয়া বাদে আই বর্মা জালিম মিলিটারি গভর্নমেন্টের খৈর তোরা বুঝি তো গই তোরা জিন্দালা নাকি পুরা পুরা দেশের মধ্যে মারখন দিলা খর ইয়া জানি ভাজ্যনে 2016 মধ্যে আর স্যার রোহিঙ্গা আর কার রোহিঙ্গা সালভেশন आर्मी है स्पेशल ऑपरेशन शुरू कर जे बादलती पूरा देश में ऑपरेशन शुरू हो गया तोरा बुझी बच्चे तोरा और का रोहिंगा साल्वेशन आर्मी है ऑपरेशन जब में शुरू कर दिए पूरा देश में तोरा ऑपरेशन शुरू हो गई जैतून एथनिक कॉमर तोरा हक न हो पूरा देश में जैतून की कॉमर हक न हो इन तोरा तोरा हर मिक मारिबो अतल्ला तोरा बर्मा जालिम मिलिट्री गवर्नमेंट फुनी ले जानी ले और का रोहिंगा साल्वेशन आर्मी तोरा हमेशा मारा ताइबो जितनी চ্যানেল এবার সাবস্ক্রাইব করছো আর অনুরাগ তো এই ভিডিও যদি ভালো লাগে তাহলে লাইক আর শেয়ার জরুর করিবা আর মজিদ অনুরাগ তো হনা সওয়াল থাকে তাহলে কমেন্টস वगैरह করি পারিবা তো এই আজ এই দুফুন তো অনুরাগ ইজাজত দাও আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু रिहा तो हमारा लीडर रिहा करो हमारा लीडर Subscribe to Rohingya Azadi TV.